प्रणाम चचा। का मंत्री जी आज इधर आना हो? मत का मंत्री जी चचा, हमर जिंदगी के उल्टा गिनती शुरू हो गल है, लगा जल्दी निर्गुण बाज जितो। ऐसे काहे बोलाई गोरे लाल, निर्गुण बजाए अंतिम यात्रा में रे, जब आदमी के शरीर पूरा हो जाए तब। राजकुमार दीनानाथ की जय। राजकुमार दीनानाथ की जय। राजकुमार दीनानाथ की जय। सभी राज दरबारियों को राजकुमार दीनानाथ के तरफ से नमस्कार, आदाब, सत श्री अकाल। सभी लोग अपने अपने जगह पर विराजमान हो। तेरी बहन के राजकुमार तो आज बड़ी खुश नजर आवे थे हो डीएपी चा, का बात है? अरे बात कर रहा तो आज खुशी मिजाज हो तो समझ लें कि केरो न केरो पर धर धड़ी के बजड़ गिरे वाला हो। मतलब समझा लियो नहीं हो। अरे तोरा नाय पता हो, एकर बापा भी जब राजगद्दी पर हले न तो जहिना ओकर खुश मिजाज रहतो हल तहिना जरूर केरो न केरो सवाल जवाब में फंसैतो हल। आज भी हमरा कुछ ऐसने लगे थो। आज हम अपने पिताजी को गद्दी संभालने के बाद बहुत खुश हैं, तो हम अपने नौजवान वजीर गोरेलाल से उसका इच्छा जानना चाहता हूँ। ले बेचारा गोरेलाल धरा गेली कि ई राजवा के बेटवा अपन बापे वाला लछनिया धर लेलके, अब बेचारा से कुछ न कुछ सवाल जवाब करबे करते। हाँ तक गोरेलाल बताओ, तोर जिंदगी के सबसे बड़ा ख्वाहिश का हव? का हुजूर, हमरा ऐसन गरीब आदमी के का बड़ा ख्वाहिश हो सकले है, दो वक्त के रोटी मिल जाए यही बहुत है। ऐसे काहे बोलते हैं गोरेलाल जी, आप बड़ा ख्वाब नहीं सोचिएगा तो कैसे बड़ा बनिएगा। आपको जो भी इच्छा है बोलिए, हम पूर्ण करेंगे। अरे बाप रे बाप, आज तो लगाए राजवा माले माले कर देते गोरेलाल के हो। मर देते ने तू कहे थनी कि बाजड़ गिरे वाला, ये तो भागे खुल गए होकर। अरे अभी तो चुपचाप देखी नहीं तो अभी शुरुआत हो, पहले तो लॉलीपॉप चटेबे करा थी, बाद में ने गर्दन दबावा थी। देखा हुजूर, छोटी मुँह बड़ी बात हो जाए तो माफ करिया, लेकिन ख्वाब के बारे में पूछे था न तो तू तो पूरा संतलत के मालिक के है, तोरा पास कुछ चीज़ के कमी हो, लेकिन हम सोचा ही न कि जितना तोरा पास हो न उतना हमारा पास 10वां भाग भी रहता न तो हम ई दुनिया के सबसे खुश नसीब इंसान रहती है। ख्वाब तो तोर बहुत अद्भुत हो गोरेलाल। अच्छा मान के चल तोरा 10वां हिस्सा भी दे दिलियो, त तू कोची करमही? ई का कहे था राजा साहेब, ये हम सपना तो नहीं देखे थिया, ये संभव हो सकले है, हमारा ऐसा नसीब है। अरे नहीं नहीं वजीर साहब, जो हम कह रहे हैं वो भी हकीकत है और जो तुम सुन रहा है वो भी हकीकत है। तुम्हारा ख्वाहिश है ना कि हमको 10वां हिस्सा भी मिल जाए तो हम दुनिया के हम खुश नसीब इंसान बन जाएंगे। तुमको 10वां हिस्सा नहीं, हम आधा राजपाट लिखने के लिए तैयार हैं, लेकिन एगो हमको शर्त है। ले एकरी बहन के ले लेल के उठ पहाड़ के नीचे, ठीक है कहे थनी हो डीएपी चाय, आपका ने कौन शर्त रखा है? अरे हमरा तो खुद है बात लगे थे रे, एखनी ऐसन ऐसन शर्त रखा थी से पार लगा है के रोसे इच्छा कौन आफत में पड़ गई बप्पा। सोच का रहा है वजीर, अगर बड़ा आदमी बनना है न तो मेरा शर्त को स्वीकार करो और बन जाओ आधा सल्तनत का मालिक। जी हुजूर, आपका क्या शर्त है फरमाइए। ओ ऐसा बात है तो कॉपी कलम निकालो और लिखो। हम इनसे 3 सवाल पूछेंगे, अगर तीनों का जवाब सही दे दिया तो हम अपना आधा राजपाट इसको लिख देंगे, अगर गलत जवाब आया तो इसको गर्दन काटकर बीच चौराहा पर लटका दिया जाएगा। ले एकर तो अभी धोती गील हो गले। वजीर साहेब टेंशन नहीं ला, सवाल तो सुना पहले। जी राजा साहेब, शरत लिखा गलो, सवाल पूछा। हाँ तो मेरा पहला सवाल है, तुम इसको कॉपी में लिख कर रखना, इंसान के ज़िंदगी के सबसे बड़ा सच्चाई क्या है? काहे कि हम राजकुमार हैं, आप लोग शादीशुदा हैं, हमें भी आगे शादी करनी है। इंसान जन्म लेता है, बड़ा होता है, पढ़ाई लिखाई करता है, नौकरी लेता है, इसके बाद शादी विवाह करता है। क्या ज़िंदगी यहीं तक सीमित है? इसके ऊपर भी कुछ है? हाय ये मैया, ई कौन सवाल पूछ दिल के बप्पा, हम का संत महात्मा हिया। अच्छा दूसर का सवाल हुजूर। हाँ तो मेरा दूसरा सवाल है, इंसान के जिंदगी के सबसे बड़ा धोखा क्या है? और तीसरा सवाल है, इंसान के जिंदगी के सबसे बड़ा कमजोरी क्या है? ए राजा साहेब, ई सब सवाल के जवाब के इकट्ठा करे खातिर हमरा कुछ दिन के समय चाही। हम तुमको ये सब सवाल जवाब के लिए 1 महीना के समय देते हैं। तुमको जहाँ भी जाना है, काशी, बनारस, मथुरा, चाहे जो भी ऋषि मुनि के पास जाना है जाओ, लेकिन हमको ये सब सवाल के जवाब चाहिए तो चाहिए। ठीक है हुजूर, हम पूरा प्रयास करेंगे। हाँ तब तुम्हारा समय शुरू होता है अब। आज के बाद 30वां दिन उपस्थित होना है जवाब के साथ। मुँह हाथ धो लेल जी खैबा है ना? खाए के बेरा ना होले है? ना रे, भूख ना हो आज, ना खैबो। भूख नहीं हो? 10 बजलै। कल कौची राजा साहब खिया दिलथुन जी, अभी तक नहीं पचलो है। एकरी बहिन के का एरा समझैया, ऐसी हमर गर्दन पर छुरा चले वाला या एरा मजाके सूझा है। अरे जाए ने, हमरा ऐसी टेंशन होला या तू खाई ला बेदाम है। टेंशन होलो का होलो जी बतावा, हमरा कहे के ना है। कौची पूछे था भौजी जे ना बतावे थी भाईवा? का जाने कौन ही राड़ी के चक्कर में है जे एकरा टेंशन दे दिल के है। पूछे इससे बताएबो न करे कोढ़िया। हाँ भौजी, तोहानियों के हर घड़ी मानिया धैले रहो जी। आदमी के एक प्रकार के टेंशन होवा है, एक दूसर में हारू रख ले है, एकर कलरवन देखा कौन पूछती एकरा। अरे तोहनी के मजाक सुझाव रे, हमर जान जाए वाला है आओ। औ उसे काहे बोला है भैया, एकरी बहन के केकरा औकात हो गले जे हमरा राते भर में तोरा हाथ लगा देता है। अरे वैसन बात ना है रे, एकरी बहन के मंत्री का बनलिया कि वही हमरा लिए काल हो गला। मनु देखे न है जी भैंस मारा कैसे बोला हथिन। उतना बड़ा राजा के मंत्री बनना बहुत सौभाग्य के बात है, जई कहा हथिन कि काल हो गेला। का हो गोरा भैया, एक ही बार राजवा के कुर्सिये पर बैठ गनी है का जे कुछ दंड दे दिल का। अब हम तोहनी के का कहिया, हमरा जगह ज्यादा समय ना हो बाबू। राजवा हमरा 30 दिन के समय दिल के है और 3 गो हमरा से सवाल पूछ के है। काल के न कि सही सही जवाब नहीं न देमी तो तोर गर्दन कटवा के चौराहा पर टंगवा दो। और अगर सही सही उत्तर दे दे तब? अगर हम सही सही उत्तर दे दिलिया और राजवा संतुष्ट हो गला तो हमरा आधा राजपाट लिखे ला कहल के है। ऐसन बात है। अच्छा कुछ कुछ पूछलको है जरा बताओ तो। सवाल तो एक ही गो है, लेकिन घुमा घुमा के ओरे 3 बार पूछ के है। पहला सवाल है ना कि इंसान के जिंदगी के सबसे बड़ा सच्चाई क्या है, और दूसरा इन सवाल है ना कि इंसान के जिंदगी के सबसे बड़ा धोखा क्या है, और तीसरा सवाल है ना कि इंसान के सबसे बड़ा कमजोरी क्या है। बस यही 3 गो सवाल हलो जे इतना टेंशन में है ना। कल हम पढ़े जीवो ने तो हम अपन गुरु जी से पूछ ले अबो। तू राजा बने की तैयारी कर और भौजी तू रानी बने के सपना देख। चल खा, हमहू सोची कि इतना बड़ा कौजी के टेंशन ले ले हथिन। मास्टरवा से पूछ के आबे करता थीन और ना बतेता थीन तो केरो से न केरो से पूछबै। अभी 1 महीना टाइम है। अरे यार, जितना तोहनी सोचा है ने उतना भी आसान ना है। चल चले ने खा के केनहू निकाले ला होते पूछे तछला, ऐसे काम चलता है। ए तोहारू भाई कहाँ जाइत हैं लपलपाल, जरा हियाँ हियाँ। कौची का डेगन भैया, हम जल्दी में ही हो जाइत ही जरा मंत्री जी से मिलेला। मंत्री जी ही जाई थी काहे ले तोहारू? लाओ जरा खैनी खिलाओ ने, भोरे से मैदान न उतरलो है। एकरी बहिन के हमर गाँवा में इतना जरात हो गल थी है, भला देखा तो हम तलाउआ में मछली डाल ले हली जो कौन तो जहर डाल दिल के जो सब मछलियाँ मार गेला। दवा मिला दिल तू है, तोरा कैसे पता चलो कि दवा से मरल थी है? काहे पनिया में डूब के मर गेल तू हो? नाय डेगन भैया सब उपरा ही छपलाल हथी, डूबताथी हल त जनैताथी हल हो, सब ऐसी शीशा नियन झलाके थी। ओहो एकरा मतलब ठंडवा से मर गेल तू हो। पानिया कनका ना जल करा है ना, रोज तोरा मोटर चालू करके बदलल खोजल करा हलो। हाय मार देता ने तूहू पागल नियन बोलाई हो, मनो पूस माघ में कुछ न होला, और गर्मियां धाले तो ठंडा मार दिलका, जरूर कोई कुछ डाल दिलके है। का मंत्री जी कोची करता तू, का मुआवजा दे देता तू, इंश्योरेंस करैले हनी तू मछड़िया के। नाय मुआवजा देता थी तो कुछ तो कहता थी ना, वही राजा साहब ले जालती हर हफ्ते मछली, अब कहाँ से देवा। अच्छा जो जो मंत्री जी से मिल ले, हमू जा ही और प्रेशर बना दिल को हमरा। आय हो DAP 4, राजकुमार तो एकदम छिट खोपड़ी निकाल ले हो। मंत्री जी के 1 महीना के छुट्टी दे दिलका सवाल के जवाब ढूंढेला। अब अबरी हमरा का मंत्री पद संभारे, हमरा तो कुछ समझ में न आवे, ऐसन में हमरो लपेट ले। बस बस तू चढ़ घनी ओकर नजर में आओ का, एखनी के खानदानी परंपरा हो, जेकरा देखता थू कि जरा तेज है ओकरा मंत्री बना देता थू, और बाद में फिर सवाल जवाब के चक्कर में फंसमी। वही डरवा तो हमरा सतावे थे हो, कौची करिए राजा के आदेश है, नहीं मानवे तो तत्काले दंड देते। अरे एकर नीति कुछ समाज में आवा है हो, अब कोची करही, उ राजा है तो ओकर आदेश के पालन कर ही न पड़ता। अच्छा 1 महीना के न बात हो, काहे वो 1 महीना में अपन सवाल के जवाब ढूंढ के आ जी तो तब तो ठीक हो, न तो फिर तोरे रहे पर तो आओ का। एकरी बहिन के अंधरा बैताल राजा बन जाथिन, और जे मन में आवाज जे सवाल पूछा है पढ़े बकित का पिलसिन चिवावालथिन। ऐसे तोरा कोई दिक्कत नहीं हो तोरे कुछ सवाल जवाब करतो तक, काहे कि तोर बाबूजी ओकर बाप और दादा के समय से मंत्री पद पर काम करते हुए, कुछ उठ पटांग पूछतो तो तोर बापे जवाब दे देता थू। अरे अब बाबूजी बैठ गेलथिन घरे न हो, जब तक चलता फिरता समांग हले तब तक हमरा टेंशन हले। जा ये देखा ये का महीना कैसु घींचा है, ज्यादे हमरा जेर करके त हम रुके जाती है, छोड़ के भाग जुए विदेश की। मंत्री जी, ए मंत्री जी घरे ना हथी का? कौची काम हलो, मंत्री जी अभी घरे ना हथुन। ना हथी, कहाँ गेल थी? हमरा हाले जरूरी बात करेला। कौची काम हलो बताइबा तब ना, अभी वो निकलल हथुन कुछ काम से। मानो हमरा काहे ला यही हलै कि मंत्री जी हफ्ते हफ्ते हमर तलाबुआ में से मछली ले जाल थी, राज दरबार में सबके खिलावेला नी, और देखा तो कौन तो तलाबुआ में जहर डाल दिल के सब मछलियाँ मार गेला। अभी मंत्री जी राज दरबार में न जाइत हथुन, 1 महीना के छुट्टी में हथुन, जे काहे लावा से जाके राजवे से कहा से। अच्छा ताथी तक का दिया ने, घूमते घूमते ताथी हमर तालाब दने। कौन आदमी हले भौजी, कुछ ही कहा हल थू? का जानी कौन हले, आयल हले मंत्री जी से मिले, पढ़े तू गेल हल जी? पूछलाल मास्टरवा से, बतलका थुन। हाँ भौजी मास्टरवा से पूछालियो नहीं तीनों सवालवा के जवाब, बात कहल तू ने कि हमरा से ना पूछ, जाके शांत महात्मा से पूछ, वही सब बताता थू। हाय गे मैया, कौन संत महात्मा से पूछ जताथिन जी, हमरा तो बहुत डर लगे था, दिनमो भी नजदीक आवे था। अदूत भौजी बड़ी तू टेंशन ले हा, अभी 10 दिन समय बचे थे ने, कोई न कोई बाबा बताइए देता थी। टेंशन लिए ना जी, उनका सही से खाना ढुके था, रोजीना निकला हथिन पूछे ताछे लगी, मगर कोई बताइते ना हथिन। एकरी बहन के ऐसा कौन सवाल पूछ के जी एकर कोई जवाब ना जानना, एकरा मतलब एकर कोई जवाबे ना है, कहा देते राजवा के कि एकर कोई जवाबे ना हो। हाँ जी, राजवा के जाके जवाब ना देते तो लगा है कि राजवा एरा छोड़ देता, तो चाहे था कि भाई ना रहे तो भौजी से हम शादी कर लिया। हाँ तेरी बहन के तू बोल में ज्यादा उठ पटांग नियन, तोरे भाई वाला नहीं ज्यादा मोह माया है, हमरा कोई मोह माया ना है, हम भाईवा के मार के तोरा से शादी करबे, तू ही विश्व सुंदरी है ही। मोह दया रहतो हल तो मदद करता हल ना सवाल के जवाब खोजे में, तोहरा जर को चिंता हो कि का बीते थे उनका पर से। तू हमरा आन दे देना है, तोरा का लगाओ कि हम तोरा पर लो भाईया। आज के बाद हम तोर शक्ल न देखबो, तू देख हम अपन भाईवा के सवाल के जवाब ढूंढ के बता देबी तोरा। अरे बेटा राम बिहारी, जाए थियो जरा बाजार, बकरिया बांध लियो गोहिया हरवा पर, ला करके घरे जरा सर सब रहे बांध दिहा, न तो सियार मकर खा जीता थू। बाजार से गाजरा ले ले बाजी हमरा ला। अच्छा ठीक है ले लो। हे राम, बाजिया घरे हथुन रे? काहे ला हो, अभी तो गेलथुन है बाजार। अरे एगो काम हले रे, तोरा कोची कहियो, उ रात अथिनल तब जरा पूछो कर दिया हन। कौची काम हलो बोला, आय ताथुन त कह दो। ना छोड़ हटाओ ने, तू कोची कहवाही, हम उनका से बाद में मिल लेबे। अरे बाबू ननका, हमरा लगा अब सूली पर चढ़े पर तो रे 25 दिन बीत गेलो, अभी तक कल सवाल के जवाब न मिललो है। तू इतना घबरा ही काहे ले भैया, हमरा राते भर में तोरा बाल बाका होइन देबो, सूली पर चढ़े के बात करही, जीवन के कोई मोल ना है। अब हम हार गेलियो बाबू, अब तू ही जे करबा से कर। तू हिम्मत काहे ला हारही हो, हम हियो ने। अच्छा ये बताओ कि तो राजा के दरबार में सबसे पुराना मंत्री कौन हो? पुराना मंत्री तो पहले बिनेसर चाचा रहलथिन, अब वो रिटायर हो गेलथिन कि अब चले पर आथिन, घर ही रहथिन बैठल। रिटायरे न होलथिए, बचे थाथी ने, उतना दिन उम्र बिता देलथिए राज दरबार में, उनका साफ पता होते कि कौन कहाँ से सवाल जवाब कर रहा है से। चल चले ने, हमरा तो कुछ समझे में ना आवे तो का करिए से। प्रणाम चचा। का मंत्री जी आज इधर आना हो? मत का मंत्री जी चचा, हमार जिंदगी के उल्टा गिनती शुरू हो गल है, लगाओ जल्दी निर्गुण बाज जितो। ऐसे काहे बोलाई गोरे लाल, निर्गुण बजाए अंतिम यात्रा में रे, जब आदमी के शरीर पूरा हो जाए तब। बस तू ही समझा चाचा, हमार जिंदगी के आखिरी 5 दिन बचलो है। 5 दिन बचलो है? अरे साफ साफ बताओ ने हो, का दिक्कत है? देखा चाचा, हम तोहरा से साफ साफ बता देहियो, तू तो राज दरबार के सबसे पुराना मंत्री है, इसीलिए तोहरा जगह बड़ा उम्मीद लेके अलिए। बात ऐसा है ने जे अभी नया राजा राजकुमार दीनानाथ जी बनल थी है ने, वो हमार भाई से 3 गो सवाल करल थी है और 30 दिन के मोहलत दिलका थी और बोलल थी है ने कि 30 दिन के अंदर अगर जो सही सही एकर जवाब ना लेके आई ना तो तोर गर्दन काट के चौराहा पर लटका देबो। और आज 25 दिन हो गए, एकर कहीं ना सही सही जवाब मिले। अब तू ही बतावा कि का करिए। एकरो सवाल सुन करके तो हड़बड़ा गए ना, एकर बाप दादा के सवाल के जवाब देते देते हम बूढ़ा हो गए। हमरा बताओ ने कौन सवाल पूछ को है? 3 सवाल है चचा, और तीनों हके एक ही नियान, खाली घुमा घुमा पूछ के है। अरे बतावे ने, अगर हम सही जवाब दे दिलिए तब तोरा कुछ इनाम देता। हाँ चचा, कल के ना कि सही जवाब देमी ना तो तोरा आधा हम अपन राजपाट लिख देबो। ए तो बढ़िया ऑफर दिल को है, यही मौका राजा से बराबरी करे के। बताओ कौन सवाल है? पहला सवाल है ना चचा कि इंसान के जिंदगी के सबसे बड़ा सच्चाई क्या है? अच्छा ठीक है, अब जवाब सुन। अरे बाबू तोरा लिखे लाओ तो बढ़िया से कॉपी पर लिख लेना तो फिर भुला जी मैं। इंसान के जीवन का सबसे बड़ा सच्चाई है मौत। चाहे राजा है, गरीब है, अमीर है, फकीर है, सबके एक न एक दिन मौत आते। मौत से कोई बच नहीं सकले है, यही जीवन के सच्चाई है। हाँ बात तो सही कहे था चाचा, सच बात है ने। अच्छा अब दूसरा सवाल बताओ। दूसरा सवाल है ना चाचा कि इंसान के जिंदगी के सबसे बड़ा धोखा क्या है? ओहो, ये सब सवालवा ओकर बाबूजी के समय में एगो महात्मा जी रहल करल थी दरबार में, वही सब सब सवालवा पूछल करल थी। एकर उत्तर बताइया और लिख ले। हाँ चाचा बोला। इस सवाल का यही जवाब है कि जिंदगी के सबसे बड़ा धोखा खुद जिंदगी है। मनुष्य ऐसे जिया है जैसे लगा है कि जिंदगी में कभी मरबे न करते, अमर होकर के ले, और ओकरा धोखा जब मिला है जब वो मृत्यु के प्राप्त हुआ है। ये तो बड़ी विचित्र बात बतावे था चाचा, फालतू में ना आदमी लड़े झगड़त रहा है, एक दिन तो सबके मरना ही है। बिल्कुल, तू शीशा के घर में काहे न बन रही, लेकिन समय तो प्राण पे खेर उड़िए जीतो। बताओ तीसरा सवाल को चाहिए। तीसरा सवाल ये है चाचा कि इंसान के जिंदगी के सबसे बड़ा कमजोरी क्या है? Oh, no! एकर जवाब हो गर्ज, मतलब आदमी की जब जरूरत पड़ा है न हो तो गदाहो के बाप कहल जाए। जैसे में तू ही मंत्री हो करके घड़ी गरज पर लो तो दौड़ल चले थी न हो। अरे बाबू लिखनी रे तीनों सवाल के जवाब बतावेल हो तो राजवा के। हाँ भैया लिख ले लिया है। चाचा ये एहसान हम तोहर काबो न भूलवो। ये तो जवाब वहाँ देवे करता थी, अगर सुन के भी संतुष्टि ना होता थी और आधा राजपाट लिखे ला ना गजता थी ता। अब वो आधा राजपाट लिखतो कि ना लिखतो सोकर ही मान जाने, लेकिन जे हम ये जवाब दिलियो ने से 16 आना एकदम सही है। अब वो चाहे जितना बड़ा मंडलेश्वर विद्वान बुला ले, लेकिन ये जवाब को गलत साबित ना कर सकले। ठीक हो चाचा जाइयो, कोई दिक्कत हो तो फिर मिलवो। महाराज आपके वादे के मुताबिक महामंत्री गोरेलाल आपके सवालों के जवाब लेकर सभा में हाजिर है। हम महामंत्री गोरेलाल राजकुमार दीना के चरणों में प्रणाम करते हैं। हमारा प्रणाम स्वीकार करें महाराज, स्वीकार करें। स्वीकार है का गोरेलाल? तोर कॉन्फिडेंस देख के तो हमारा विश्वास होवे था कि सवाल के जवाब मिल गेलो होत। जी महाराज कोई साथ। Oh, no! अच्छा ठीक हो, तोरा शर्त याद हो ने कि का बात हो हाल? अगर एगो भी सवाल के जवाब नहीं न देनी तो तू समझ लिया कि तोर आखिरी दिन भी हो सका हवाज। ए बाजी हमरा बड़ी जोर से पेशाब लगल हो, केने जी? आ 2 साल पेशाब लगलो तभी दबा के बैठ, देखे नहीं राजवा के माहौल गरम है, कहीं पता चलो नहीं तो ओकरो फांसी पे लटका देतो। हाँ महामंत्री कौन कौन सवाल पूछे थे हमको भी याद नहीं है, जरा पढ़ के सुनाइए तो। एकरी बहिन के कान कौन एकरा राजा बना दिल के, भोरे खाए और संझिया के भुला जाए कि हम भोरे कौची खैलिए। ये तो 1 महीना पहले पूछ के का याद रहते। हाँ तो गोरेलाल जी आपका पहला सवाल था कि इंसान के ज़िंदगी के सबसे बड़ा सच्चाई क्या है, तो पहले आप इसका जवाब दीजिए। देखा महाराज इस सवाल की ही सही जवाब हो। इंसान के ज़िंदगी में सबसे बड़ा सच्चाई है मौत। आदमी कैसनो रहे, काला रहे या गोरा रहे, अमीर रहे चाहे गरीब रहे, शादीशुदा रहे या सिंगल रहे, काहे के एक दिन सबको मरना है। इनका जवाब सही है महाराज। अब हमको का पता सही है कि गलत है। अब यहाँ पर इतना साली बूढ़ा बुजुर्ग आदमी बैठल थी, तब एक हनिए बता सकल थी कि गलत है कि सही है। का चाचा जी सही बात है? बात तो सही हो राजकुमार, चाहे राजा हो या रंक, एक दिन तो सबके होना है अंत। चाहे राजमहल में रहा या फिर टूटी मड़ाई में, एक ना एक दिन तो मौत होना तय है। Oh, no! अच्छा ठीक है मान गए। दूसरा सवाल क्या था जी, जरा पढ़ के सुनाइए। हाँ तो दूसरा सवाल है इंसान के ज़िंदगी के सबसे बड़ा धोखा क्या है, तो एकर बारे में बतावा गोरेलाल जी। देखिए इंसान के ज़िंदगी के सबसे बड़ा धोखा उसका खुद ज़िंदगी। इंसान ऐसे जीता है जैसे कि वो कभी मरवे नहीं करेगा, लेकिन ये सच्चाई नहीं है। सच्चाई ये है कि एक ना एक दिन उसको भी दुनिया छोड़ के जाना पड़ेगा। सबको जाना पड़ेगा तो ये क्या बात हुआ, तब तोरा हमरा में अंतरे का रहा है? बात तो सही है न हो राजकुमार, जब तक ला सास आवे तो तब तक ला सब चीज ठीक हो, जहिया सास आवे ला रुक जीतो तो सब खत्म हो जीतो। कितनो राजा महाराजा रहे मारे के बाद तो निधाने न लिखाई तो। अच्छा ये भी ठीक है। और तीसरा? Oh, no! तीसरा सवाल यही हो कि इंसान के ज़िंदगी के सबसे बड़ा कमजोरी का है। इंसान के ज़िंदगी का सबसे बड़ा कमजोरी है उसका मजबूरी। जब इंसान के मजबूरी पड़ता है ना तो गधा के भी बाप बोलना पड़ता है। वो कैसे? देखिए महाराज, उस समय बोले थे कि हमारा सवाल का जवाब सही सही अगर नहीं मिला तुम्हारा गर्दन कटवा के बीच चौराहा पर टंगवा देंगे। उस समय हम कहाँ कहाँ जवाब नहीं खोजे, वो हमारा मजबूरी न था। देखिए महाराज, आपका सवाल का जवाब तो मिल गया, अब अपना वादा पूरा कीजिए। वादा? कौन सा वादा? कौन सा वादा? भुला गेला का? अभी सब कॉपिया में लिखले है। का बोल रहा है कि सही सही जवाब दे देगा ने तो हम अपन आधा राजपट लिख देंगे। वो तो बात सही है, लेकिन हमारा तो कुछ है नहीं, सब बाबूजी के नाम से धन दौलत है। हमारा सिर्फ जूता है, घड़ी है, कमीज है, कहो तो तुमको दे देते हैं। करवा नौटंकी बोले बाकी तो कुछ भी बोल दे। अभी घड़ी कहा कि हमरा पास कुछ है ना है। एगो रे लाल जी सब उतारा तो एक जे है जैसे आप कपड़ा लाता। No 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 no.